बजहिया से उनकर कहानिया उन्हीं के रटतावे न मावा हो कहेला कबहू रुके ना दे हबू बाबा साहेब के मिशनवा हो गावे गावे घूमे संघे नीला झंडा लेके गावे गावे घूमे संघे नीला झंडा लेके देखे में सुपर सीन लागता लइका कहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता लइका कहिए से जय भीम कहता चंदन अखी ले से मतलबी अच्छे के धैले बावे संघवा हो 14 अप्रैल के होता तैयारी उहे बस बसे अंगवा हो सुनो अमित संग में अखी ले से मतलबी अच्छे के धैले बावे संघवा हो 14 अप्रैल के होता तैयारी उहे बस बसे अंगवा हो।